भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुति वारी अञ्जनीसूता रामदूता प्रभञ्जना महाबली प्राणदाता सकला उठवी बले सौख्यकारी दुःखहारी वैष्णव गायका दीननाथा हरिरूपा सुन्दरा जगदन्तरा पातालदेवता हन्ता भव्यसिन्दुरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवन्ता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाङ्गे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी का देखता कापती भये ब्रह्माण्डे मायली नेणो आवळे पंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाला भृकुटी ताठिल्या बे पुच्छते मुरडिले माथा किरिटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका चपलांग पाहता मूठे महाविद्युल्लते परी कोटि च कोटि उड्डाणे झेपावे उत्तरे कडे मन्द्राद्रिसारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला बेला मागुति नेला आला गेला मनोगति मनाशी टाकिले मागे गतीशी तुलना नसे अणुपासो ब्रह्मांडा ये वढा होत जातसे तयाशी तुलना कैसी मेरु मान्दार धाकुटे, कुटे ब्रह्माण्डा भोवते वेढे वज्रपुच्छे कु शके तयासि तुलना कैचि ब्रह्माण्डी पाहता नसे आरक्तदे डोळा ग्रासिले सूर्यमण्डला वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमण्डला धनधान्यपशुवृद्धि पुत्रपौत्र पावती रूप पावतीरूपविद्यादि स्तोत्रपाठे करुणीया भूतप्रेतसम्बन्धादि रोगव्याधिसमस्त नासति तूटति चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा पन्धरा श्लोकी लाभली शोभली बली दृढदेहो संख्या चंद्रकला गुणे रामदासी अग्रगणु मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष इति श्रीरामदासकृतं सङ्कटनिरसनं मारुतिस्तोत्रं सम्पूर्णम्